जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ल देखबो विस्तार ले। अपन बेजोड़ कार्यशैली के दम म एक अलग पहिचान बनइया पूर्व विधायक अउ दैनिक जनकर्म के संपादक, रायगढ़ प्रेस क्लब के संरक्षक रोशनलाल अग्रवाल के निधन होय ले ओला अंतिम विदाई देहे बर रायगढ़ के सड़क म जनसैलाब उमड़ पड़िस। आप मन ल बता दन के 26 जनवरी के भाजपा नेता पूर्व कलेक्टर ओपी चौधरी के घर सीढ़ी ले उतरे के बेरा फिसल के गिरे ले गंभीर चोट आए रहिस, जेकर इलाज मेदांता अस्पताल गुड़गांव म चलत रहिस, जिहां ओकर निधन होगे। ओकर पार्थिव शरीर जब रायगढ़ पहुंचिस, त गली मोहल्ला म सड़क जाम होगे, जनसैलाब उमड़ पड़िस। भाजपा के सांसद गोमती साय, पवन साय, गिरधर गुप्ता, ओपी चौधरी समेत प्रदेश अउ जिला के कई प्रमुख पदाधिकारी मन शामिल होइन। उहें, रायगढ़ जिला के प्रेस बिरादरी के सब्बो प्रमुख लोगन मन के अलावा रायपुर के वरिष्ठ पत्रकार रमेश नैयर, गिरीश, पंकज घलो शामिल होइन, जबकि कांग्रेस नेता पूर्व मंत्री डॉक्टर शक्राजीत नायक, जेन खुद चल फिर नइ पाथे, फिर भी व्हील चेयर म पहुंच के रोशनलाल ल अंतिम विदाई दिहिस। पूरा शहर के सड़क जिला भर के लोगन मन ले भीड़ ही भीड़ दिखाई दिहिस, जेन ह ओकर लोकप्रियता के पहिचान आय। रायगढ़ के इतिहास म अइसन भीड़, अइसन जनसैलाब शायद ही पहिली कभू कोई नेता ल अंतिम विदाई देहे बर उमड़िस हो। लेकिन विधाता को कुछ और मंजूर था। आज मंगलवार का दिन है, भैया आज मंगलवार के दिन प्रकृति में विलीन हो रहे हैं और आज हर एक को हनुमान चालीसा वो बांटते थे रायपुर में। हर आदमी उनको हनुमान चालीसा के नाम के लिए ही जानता है। बजरंग बली जी उनको अपने शरण में स्थान देंगे। गौतम भाई, माधविका बहन, सबके साथ हम लोग आजीवन हमेशा खड़े रहेंगे। भारतीय जनता पार्टी का पूरा परिवार खड़ा रहेगा और हम लोग जो कुछ भी उनके दूर दूर से जुड़े हुए किसी पूरे परिवार से, किसी भी कार्यकर्ता से, सबके लिए भारतीय जनता पार्टी जरा भी कहीं पर भी कुछ सेवा का अवसर प्राप्त करके भैया के